टंडोजामा सिंधियाना न्यूज़ नेटवर्क जो रिपोर्टर सरफराज अहमद शाहानी मूजिब डायरेक्टोरेट जनरल ट्रेनिंग एंड रिसर्च इंस्टीट्यूट फॉर एग्रीकल्चर इंजीनियरिंग एंड वाटर मैनेजमेंट सिंध हैदराबाद पारां वाटर मैनेजमेंट डिपार्टमेंट के आफिसरन ऐं आबादगारनि जी सिख्या जी चौथी बेंच जे 5 ॾींहं ट्रेनिंग प्रोग्राम के आख़िरी ॾींहं ते सर्टिफिकेट विराइण जी तकरीब थी गुज़री। तकरीब जो मेहमान ख़ुसूसी ट्रेनिंग एंड रिसर्च इंस्टीट्यूट फॉर एग्रीकल्चर इंजीनियरिंग एंड वाटर मैनेजमेंट सिंध के डायरेक्टर महमद एयूब बड़दी तकरीब के ख़िताब कंदे चयो त इन क़िस्म जूं ट्रेनिंग इदारे के आफिसरन ऐं आबादगारन के कराइण एक सुठो अमल है। आऊं इहा उम्मीद थो करियां त ट्रेनिंग हासिल कंदड़ आफिसर फील्ड में वञी आबादगारन की बेहतर नमूने ख़िदमत कंदा ऐं ट्रेनिंग हासिल कंदड़ आबादगार पंहिंजे इलाइक़े में वञी ॿियनि आबादगार भाइरनि खे ॼाण ऐं बहितर रहनुमाई कंदा। हिन वधीक चयो त हिन इदारे जो मक़सदु सिंध में ज़राअत लाइ इस्तेमालु थींदड़ पाणीअ जे ज़ियान खे रोकण लाइ आबादगारनि जी ज़मीन में मौजूदु कचनि वाटर कोर्सनि खे पको करण सां गॾु सिम ऐं कलर वारियूं ज़मीनुनि खे जदीद टेक्नोलॉजी के इस्तेमालु कंदे सुठी ऐं वधीक पैदावार हासिल करण जी तरबियत ॾियणु आहे। इन खां अलावा सिम ऐं कलर खां मुतासिर ज़मीनुनि खे जदीद तरीक़े सां आबादी लाइक़ पिणु बनाइणु आहे। तकरीब जे आख़िर में डायरेक्टर महमद एयूब बड़दी ऐं मेहरान इंजीनियरिंग यूनिवर्सिटी के रिटायर प्रोफेसर डॉक्टर शफी मोहम्मद कोरी ट्रेनिंग हासिल कंदड़ आफिसरन ऐं आबादगारन के सर्टिफिकेट पिणु ॾिना। जॾहिं त तकरीब में ग़ुलाम सरवर जीलानी, आमिर बलोच, जावेद अहमद भुट्टो, बशीर अहमद भट्टी समेत ॿियनि आफिसरन शिरकत कई।